जय जोहार संगवारी हो, मोर दिन के शुरुआत इसने होथे, अपन साहू जी बर गर्मा गर्म चाय के साथ। बिहनिया के पहली चाय ही पूरा दिन भर बर फुर्ती ला देथे। चाय देहे के बाद फिर मैं लग जाथों अपन घर के काम काज म। असली काम तो अब शुरू होथे। ये देखा, रात भर के बाद कइसे अस्त व्यस्त हो जाथे। पहली तो ये सोफा ला समेटा, काबर कि जब तक घर के हर सामान अपन सही जगह म नइ रहे, तब तक घर ह साफ नइ लागे। एक काम खतम नइ होय कि दूसरा तैयार रहिथे। ए बर्तन के पहाड़ देखा, हमर गृहिणी मन के तो आधा जिंदगी बर्तन अउ कपड़ा मन के बीच ही गुजर जाथे। फिर का करबे, अपन घर ला सहेजे म भी तो एक खुशी हे। आ गेन अपन पसंदीदा जगह यानी मोर रंधनी खोली म। आज खाना म का खास बनत हे, ये तो आप मन ला वीडियो के आखिरी म पता चलही। रांधना परोसना मोर बर सिर्फ काम नहीं, बल्कि मोर परिवार बर मोर मया ए। त संगवारी हो, ये रहिस मोर आज के सुबह के भाग दौड़। पहली बार ब्लॉग बनाए के कोशिश करे हों, त कइसे लागिस कमेंट म जरूर बतइहा। मिलबो अगला वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।